संगवारी हो, अभी मैं हा गला के हार ला निकाल दिया, पसीने पसीने। तो अब मैं हा करत हव फरहार। अम्मा, मोर बासी ल तैयार रखबे। हाँ बेटा, मैं क्या कर रही हूँ? मैं कर रही हूँ फरहार। आप तो बैठ भी गए हो। My God, पूड़ी खाने वाली बेटी। ये हेलो गाइस बोलो, बोलो। तो रात को चिंटू ल बुखार आ गे रहिस संगवारी हो, ओखर वजह से रात को मैं अच्छा से अपन जेन रात के कार्यक्रम रहिस हे मेहंदी वाले, ओला मैं अच्छे से नहीं बना पाए हव। बुखार आ गे रहिस हे चिंटू ल, ओखर वजह से फिर जल्दी सो गे। नहीं, आवाज़ बिल्कुल वैसे ही रहने दो। आवाज़ कम हो गे ते लाओ, आवाज़ कम करो कहाथे, मतलब बढ़ाओ कहाथे ओकर भाषा में। तो चलो फिर का का बने, मैं आप मन ला दिखात हूँ संगवारी। तो एदे संगवारी हो, चाउर के पूड़ी बनाए हे मैं, अउ हे भजिया। तो ज़्यादा कन कुछ नहीं बनाए हन हमन ह। तो मैं यही ला खाहूँ पहली शुरू। नरम नरम पूड़ी वगैरह, हलवा पूड़ी सबके घर में बने रहिथे कि सबसे पहली यही ला खाही। अउ दिन भर के उपास में बेटी माई मन के गला ह छिला जा रहिथे, ओकर वजह से खट्टा खट्टा में खाही कहि के आज के दिन सब घर कढ़ी बने रहिथे ना। मम्मी। नहीं, आवाज़ कम नहीं होगा बेटा। ओहो, एखर मोबाइल के आवाज़ कम हो गे त आवाज़ कम करो, आवाज़ कम करो, उल्टा उल्टा बोलथे ना, बढ़ा के छोड़ के तो कम करो। ले, ठीक, अब इससे ज़्यादा नहीं करूँगी। ये ठेठरी अउ खुरमी ल बाद म खाबे, पहले भजिया पूरी ल खा। हमर अउ देश परदेश म हवा बेटी, तेन सब बर हे, सबे झन आके फरहार करवाए दे। संगवारी हो, एदे मैं हा मंगवा लिए हव अम्मा से भजिया, भजिया के सब्जी कढ़ी बहुत अच्छा बने संगवारी हो, खा के देखे हव मैं हा। बाबू बना हे ना खट्टा सब्जी है। बहुत अच्छा बने, बहुत दिन के बाद कढ़ी खात हन। हाँ, रख देना। ठीक है, पहली खा लो, फिर ना मैं जाहूँ अपन मितानिन मन के घर फरहार करे ना, बासी भात खाए, नेवता दे के गे हैं, तो बाद में मिलहूँ मैं आप मन से। हेलो गाइस, बाय गाइस। रघु है। तो संगवारी हो, हमन अभी आए हैं अपन मितानिन मन के घर, ये बस पहुँचिस गेन। तो चलो फिर आप मन ला दिखा दे बुआ कैसी लाग रही। हाँ, बुआ नो हो रे। मोला। संगवारी, सरकंडा में तो मैं हती बस सतबहिनिया मंदिर कती रहिथंव। ओ एक ठो का नाम के तालाब हे उही साइड। तो संगवारी हो, एदे अम्मा ह मोर बर फरहार करे बर ला हे हलवा, पूड़ी, चाउर पिसान के पूड़ी अउ ठेठरी खुरमी। अउ खाना भी लात हों कहते तो पहली यही ल खान देवा, ओकर बाद खाना खाहूँ। घरो ल खा के आए हूँ संगवारी हो। तो लेवा आप मन भी खा लेवा पहली, है ना। अम्मा है ना जेन पूड़ी बनाथे ना चावल आटा के, मैं जब से इहाँ खात हूँ तब से मैं बोलथंव कि अम्मा बहुत अच्छा पूड़ी बनाथे कहिके। नहीं, नहीं फूलिस नोनी, दरदर रहिसे आज के पूड़ी। इतना मुलायम रहिथे ना, इतना पतला पतला रहिथे इहाँ के पूड़ी हा। मैं सबसे ज़्यादा पूड़ी ल पसंद करथंव अम्मा के बनाए ला, बहुत अच्छा बनाथे संगवारी हो, देख लेवा। हमू मन बनाथन लेकिन इतना पतला हमर से नहीं बने, एकदम पतला अउ एकदम मुलायम रहिथे, बहुत अच्छा लगथे। मोर मितानिन ह अभी तैयार होवत हे, एदे मोर बेटी बुआ बुआ कहिके चिल्लात रहिस हे। अब एक साल बाद देखत हन ना एक दूसर ला, तेखर सेती। ये दे, मोर मितानिन के चेहरा में हे पूरा। तो मोर मितानिन तैयार हो जही, ओखर बाद फिर मैं आप मन ला दिखाहूँ। पद्मा बैठे, लेन खा ना पद्मा। अब इच्चे में खा के निकले हम घर ले। तो आज तो पूरा दिन भर खाए ला पड़ही, सब घर थोड़ा थोड़ा खाए ला पड़ही आज। खाना हे त एके दिन खावा का, असन सब ला ठुसवाथे, सब घर जावे तो है ना, ओकर बाद फिर दूसरा दिन से, हाँ? ते घर पारी पारी खा। हाँ, एक एक दिन है ना, एक एक दिन, एक एक दिन सबके घर, तो एके दिन ही सब कोई खवाथे संगवारी हो, तो ठीक है, कोई बात नहीं, सब घर थोड़ा थोड़ा खाबो। तो ये दे संगवारी हो, अम्मा मोर बर खाना ला दिस, भजिया सब्जी बने हे खट्टा मा। तो सुने हंव सब्जी ल, त मैं कहत हंव थोड़ा सा देबे अम्मा कहिके। मितानिन ला खा ले कहत हंव, मैं पेट भर खा ले हंव, मितानिन तुमन खावा कहिके कहत हे। तो पद्मा ह नहीं खांव कहत हे, वो जस्ट खा के निकले रहिसे, तो मैं एला लेके आ गे हंव, मैं अकेला खात हंव, मोर बेटी भी खात हे मोर साथ में, ओ दे ओती बइठे। तो दोनों झन खात हन, खुशबू तो मस्त आत हे। खट्टा बने हे। मस्त खट्टा लगथे। दीदी दूसरा हाथ में खात अइसे दिखत हे। ए हरे डेरी हाथ। मेहंदी रचे दीदी के। हाँ, उल्टा दिखथे ना मोबाइल मन में। ए सीधा हाथ, उल्टा हाथ। और राइट लेफ्ट मतलब। खा लियो संगवारी। का कहे अम्मा? वो दिन रात तक तो बाबू के बलाई तो काहे नहीं आए? मैं खाना बनात रहेंव, गइस हे बाबू। हम सब बैठे रहन गली में, ई मन खात नहीं आ रहा है। मैं खाना बनात रहेंव ओतके समय। तो एतका कन भात आज मोर बर इतना हो गे रे संगवारी, खा नहीं सकत रहे हंव। और का बोलथे, आज के दिन तो पता नहीं, देखबे आनी बानी के सब कुछ बनत, तो भूख भाग जथे। आज के दिन भूखो नहीं लगे, जान डरथे ना, सब घर खाए ल पड़ही तेकर सेती। तो देखा संगवारी हो, अम्मा मोला साड़ी देइस हे, तो अब मितानिन हा चलबे के ओती ले आके आबे। एती पहले नहीं पड़ा था, तब पूरा शांत हो गया। तो मितानिन भी अब मोरे साथ जाही संगवारी हो, तो फिर चलो। के साथ फोटो खिंचवा लेथंव थोड़ा से, ओकर बाद फिर जाबो।